वार्ड नंबर 10 मोला उस्तेगए जी हर का घिटी गंदे नाली पाणीअ सां उथलण सबबि हर तरफ़ रोडनि रस्तनि ते पाणीअ जा ढेर लॻल नज़र अचनि पिया। जॾहिं त मोले जे रहवासियुनि खे अचण वञण निमाज़ लाइ वेंदे या नंढड़नि ॿारनि खे तोड़े स्कूल ॾांहुं वञण में इंतिहाई मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। जॾहिं त इलाइक़े जे रहवासियुनि ॿुधायो आहे त बल्दियाती इलेक्शन गुज़रण खां बाद हिन महिल ताईं वार्ड नंबर 10 जे काउंसलर मोहम्मद यासीन अंसारी खे बार बार दांहुं ॾियण बावजूदि 2 साल गुज़रण बावजूदि काउंसलर पारां को बि सफ़ाई या रोडनि रस्तनि ते बीठल गंदे पाणीअ लाइ क़दम न खयां आहिनि। अचो त वधीक मोहल्ले जे रहवासियुनि सां इन ॻाल्हि ॿोल बाबति पुछा कयूं। मोहल्ले जी साफ़ सुथराई जे हवाले सां तव्हां छा चवणु चाहींदो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभ खां पहिरियां त वार्ड नंबर 10 में जॾहिं खां बल्दियाती इलेक्शन थी गुज़री आहे कंहिं बि पाड़ेवासीअ जो कोई बि कमु न थियो आहे। इन खां अॻु में तमामु बहितरी हूंदी कुझु। हाणे त पंहिंजे मोहल्ला वार्ड नंबर 10 जे मुख़्तलिफ़ घिटियुनि में तव्हां जेकॾहिं दौरो करे आया बि हूंदो तव्हां उते ॾिठो हूंदो त हर तरफ़ सां गंदे नालीअ जा पाणी रोडनि ते बीठल आहे। उन खां अलावा ऐं ॿिया बि जेके मसइला आहिनि सफ़ाई सुथराई बि बिल्कुलु कान थी आहे। कंहिं बि माण्हू खां इलाइक़ा वासी खां जेकॾहिं तव्हां हिन बारे में कंहिं कमेंट्स वठणु चाहींदो त उहो तव्हांखे इहो ई ॿुधाईंदो त वार्ड नंबर 10 जे काउंसलर मोहम्मद अल अंसारीअ जॾहिं खां वठी करे बल्दियाती इलेक्शन में काउंसलर सिलेक्टेड थियो आहे हुन कंहिं बि क़िस्म जा के बि कम न आहिनि कराया विया ऐं जेका बि बजेट हिननि खे मिली आहे सा बि हिननि पंहिंजे ज़ाती कमनि में इस्तेमालु कई आहे। ऐं उन खां अलावा ऐं जेका बि पंहिंजो काउंसलर्स जिन खे टिकट होल्डर हुया PP जा तमामु जेको आहे सो हुननि जो रिज़ल्ट सफ़ा ज़ीरो अची चुको आहे। ऐं तव्हां हिन साफ़ ऐं सफ़ाई ऐं सुथराई जे बारे में तव्हां छा चवंदो? असां त बसि छा चऊं। तव्हां ॾिसो त महीनो थी वियो आहे असांजो मसइलो हल न थियो आहे। असां दरख़्वास्तूं ॾेई चुका आहियूं TOMO खे ऐं जेको सिविल लाइन जे मथां पब्लिक हेल्थ खे दरख़्वास्तूं ॾेई चुका आहियूं। असांजो मसइलो हल न थियो आहे। महीनो थी वियो आहे असांजा ॿार स्कूल खां डिस्टर्ब लॻा पिया आहिनि ऐं असांजो जेको आहे सो बीमारियूं फैली रहियूं आहिनि। ऐं हीअ जेका त मुंहिंजी भित ॾिसो था नई ठहियल आहे। हीअ पाणीअ सबबु किरी पई आहे जेका मां कर्ज़ु पटे सटे सरमाएदार जेके माण्हू आहिनि उन्हनि त तव्हां ॾिसो था पाण घिटी मथे करे छॾी आहे। बाक़ी असां ग़रीब माण्हू काॾे वञूं? असां जेको आहे ॾिसो त हे भित मां कर्ज़ु पटे सटे 50,000 ख़र्चु कयो आहे भित ते। हीअ पाणीअ जे सबबु जेको आहे भित किरी पई आहे। हे जेको 15 ॾींहं ते पाणी बीठो उन पाणी सबबु भित किरी पई जंहिंजे करे तक़रीबन कंहिं नुक़सानु त न आयो पर थोरो घणो असांखे नुक़सानु अची वियो घर भातियुनि खे। मुंहिंजे नंढी भेण खे कुझु धकु लॻी वियो जेको आहे सो पेर में। ॾिसो था वधीक पाण क्यों करो? वालेकुम अस्सलाम। अदा मसइलो इहो आहे त हिते सफ़ाई जे लाइ कोई इंतज़ाम न आहे। हिते हे ॾिसो था गंदगी ढेर लॻा पिया आहिनि, नालियूं बंदि लॻियूं पियूं आहिनि। उनजे बावजूदि कोई बि हिते आहे असांजा हितां जा चूंडियल नुमाइंदा जेके आहिनि काउंसलर आहिनि उन्हनि जो माना कोई बि असांजे मथां हथु न आहे सफ़ाई जे बारे में या कुझु बि आहे। नालियूं ॾिसंदव तव्हांजूं बंदि लॻियूं पियूं आहिनि। उनखां बावजूदि कचिरो ढेर असांजा नंढा ॿार आहिनि हे आहे हो आहे घुमनि फिरनि था। ॾिसो था तव्हां कचिरो लॻो पियो आहे। कंहिं काउंसलर जे दर ते वञूं था दर खड़कायूं था उहो काउंसलर असांखे चए थो त बाबा तव्हां हलो मां जेको आहे सफ़ाईअ लाइ माण्हू मोकिलियां थो। उनजे बावजूदि घटि में घटि 50 चकर वियाऊं काउंसलरनि जे दर ते। असांजो काउंसलर आहिनि आशिक़ शेख साहिबु आहे, मोहम्मद अली अंसारी साहिबु आहे, कोई असांखे रिस्पॉन्स नथा ॾियनि। असां उन्हनि ॾे वञी वञी थकिजी पिया आहियूं। दर ते वञूं था चऊं था उन्हनि खे दादा असांखे सफ़ाई कराए ॾियो। हा तव्हां हलो असां अचूं था। हितां जा जेके हुननि जा रखियल आहिनि स्वीपर जेके आहिनि उहे के कम जा न आहिनि। सिर्फ़ु जेको आहे पघारूं वठी ऐं पंहिंजे घर में रखनि। पोइ उन्हनि जो या रीज़न आहिनि पोइ काउंसलर था खाइनि या केर बि खाए थो। उन्हनि जा असांजो कोई वास्तो न आहे। नाज़रीन तव्हां पाण इहा हालत ॾिसी सघो था। वार्ड नंबर 10 सुमरा मोहल्ला जी हालत आहे। चाचा हिते को माण्हू जेको आहे सफ़ाई जे लाइ महीने खां को आयो आहे सफ़ाई थी आहे हिन पाड़े जी या न? सभिनी खे चयो आहे ऑफिसरनि खे बि चयो आहे त उहे छा चवंदा अल्फ़ आहे। वरी अल्फ़ खे टेलीफोन नंबर सभिनि जा आहिनि। वरी उन्हनि खे चऊं था त वरी बे आहे। वरी बे खे चऊं था त हाज़ुर आहे। इहो त कमु कंदा था अचनि पर हिते जेको आहे ख़्यालु हे वरी भंगियुनि जो हेठि थियो त छो हीअं थियो हे गंद पियो आहे। पहिरियों दफ़ा हुनखे चयो आहे त बाबा गंद करो गाॾी में अचनि फिरनि बि हितां अचूं घुमनि हितां इहो गंद कोन था करनि। इहो पाण खणी फिटी कंदो आहियां। हक़ीक़त इहा आहे। इन में मां आर कोन कंदो आहियां छो त समाजी माण्हू आहे ज़ुल्फ़कार आहियां सीधाई आहियूं। असां चवंदा आहियूं त जेकर कंहिंजो कमु थिए। अस्सलाम वालेकुम साईं तव्हां साफ़ सुथराई जे बारे में पाड़े जे हिसाब सां तव्हां छा चवणु चाहींदो? जनाब ही उस्तेगाही जो इलाइक़ो आहे जंहिं ख़ुसूसन असांजी जेका आहे अमीर बख्श ख़ासकेल थो ॻाल्हायां।
असांजे महले सां उहा माटे जी मां वारो सलूक अख़्तियार कयो वियो आहे। पूरे टेन्यूअर में सदाईं असां ही तक़रीबन जेके घिटियूं रिकॉर्ड कयूं आहिनि, असांजी सफ़ाई कतई न थींदी आहे। जॾहिं कॾहिं वञी लुड़ कयूं या कॾहिं कंहिंसां, न त उमूमन असां पाण सफ़ाई कंदा आहियूं। ख़ुशूसन असां हितां जे काउंसलर जो ऐं म्यूनसिपल इंतिज़ामिया जो अलाए कहिड़ो वेर आहे। ऐं असीं पीपल्स पार्टी जा जाला वर्कर इन्हनि ॻाल्हियुनि जे करे अॼु पोइते बि आहियूं त न असांखे हाउसिस ते असांखे ॿुधो थो वञे, न असांजे इलाइक़नि में सफ़ाई सुथराई। सॼो तव्हां वार्ड 10 घुमी आया हूंदव, सवाइ काउंसलर जी घिटीअ जे, इन खां पोइ अव्हांखे का बि घिटी साफ़ सुठी ऐं सफ़ाई थियल न मिलंदी। जिथूं तव्हां उतो लंघंदव त स्कूल जो रस्तो आहे, होॾो मस्जिद जो रस्तो आहे। हींअर बि हू पंहिंजी मदद पाण तहत हमरा कमु करे रहिया आहिनि, सफ़ाई करे रहिया आहिनि, पर म्यूनसिपल अमलो ऐं काउंसलर हिन तरफ़ कंहिं बि क़िस्म जो ध्यानु नथा ॾियनि। शायदि हुननि खे पक आहे त अॻे टेन्यूअर में असांखे वोट न मिलंदा, इन करे असां हिन इलाइक़े खे छा लाइ इहो कयूं। हीअ हथ सां माहौल ख़राबु करे रहिया आहिनि। ख़ुशूसन जेको आहे यासीन अंसारी और मोहम्मद अली अंसारी जेको असांजे इलाइक़े जो काउंसलर आहे, हुन जो असां सां ख़ुदा वास्ते जो वेर आहे। बसि मजबूरी आहे त असां ई हुनखे खटरायोसीं। उनजो सिलो हू असांखे इहो ॾेई रहियो आहे त असांखो इंतकाम वठी रहियो आहे। ऐं छो जो असां हुनखे जॾहिं बि चयो हूंदोसीं हिन पासे ॾे सफ़ाई करण जे लाइ, त जेको उहो अमलो हूंदो नी, उहो बि चवंदो त बाबा साहब खे चओ। साहब चए थो असांखे हेॾे पासे ॾे कयो, हिन पासे ॾे कयो। बाक़ी हिन पासे ॾे माना साहब जो झलियल आहे ख़ुशूसन शायदि। हाणे जेकॾहिं असां ॿ रुपया पे ॾेई काउंसलरनि खां, स्वीपरनि खां ऐं ॿियनि मज़दूरनि खां वठी, अॻु में मुंहिंजी हिकिड़ी पंहिंजी ज़ाती भरियल आहे, हुतां खां वठी मां पाण इहा ट्राली छिकराए असां ही इलाइक़ा साफ़ कया आहिनि। पीपल्स पार्टी जी क़यादत इवन नफ़ीसा शाह दफ़ा हिन सिलसिले में मैसेज ऐं फुटेज मोकिलींदो रहियो आहे। हू रिस्पॉन्स ॾींदो आहे, फ़ोन अटेंड कंदो आहे, पर ही माण्हू जेके आहिनि एतिरी बि तकलीफ़ कोन कंदा आहिनि। हिकु दफ़ो वरी सिटी न्यूज़ वारनि जी वॾी महिरबानी, उन्हनि जा थोरा त आहियूं त हू वक़्तु कढी असांजे इलाइक़े में आया आहिनि ऐं असांजे इलाइक़े जा जेकी अहंज सूरत हाल आहे सफ़ाई जी, इहा सॼी रिकॉर्ड करे रहिया आहिनि। ऐं इंतिज़ामिया खे इंशाअल्लाह कोशिशि इहो थिए हिननि खे असां जस्ता ॾियूं ऐं इंतिज़ामिया खे होशियो नाखनि वठणु खपनि ऐं हिन पासे ॾे ख़ुशूसन ध्यानु ॾियणु खपे ऐं असांजे इलाइक़े में सफ़ाई सुथराई जो इंतिज़ामु कयो वञे। असांखे न नौकरियूं मिलियूं न असां नौकरियुनि जा तमन्नाई आहियूं, ऐं ख़बर बि आहे त असांखे कान मिलंदियूं। उहे जेके आहिनि जिन खे बि मिलणियूं हूंदियूं उन्हनि खे मिलंदियूं। असांखे जी हाउसिस ते बिल्कुलु इग्नोर कयो वियो आहे, जंहिं करे असां बि हाउसिस ते वञणु छॾे ॾिनो आहे। छो जो हाउसिस वारनि खे वरी बि असां वटि ई अचिणो आहे, असां वटि ई अचिणो आहे। भले हींअर MLA हुजनि, मिनिस्टर हुजनि, केर बि हुजनि, असां उन्हनि खे तॾहिं बि शायदि इन करे न वणंदा आहियूं, जॾहिं ईंदा आहिनि इलेक्शननि में त असां उन्हनि खे मुंहुं लाइ चवंदा आहियूं त बाबा तव्हां असांजे लाइ छा कयो आहे। हाणे वरी इलेक्शनूं ईंदियूं, बल्दियाती अचनि या जेको बि मिड टर्म सिस्टम थिए, लाज़मन हुननि खे असां ॾे ई अचिणो आहे। पोइ ज़ाहिर आहे उहे ॻाल्हियूं जेके असां जूं हुननि खे कड़ियूं हूंदियूं आहिनि, हींअर बि नथियूं वणनि। इन जो ई असांखे रिज़ल्ट मिलंदो आहे। असांखो जी हुज़ूरी न पुॻी आहे, असांखो ख़ुशामद न पुॻी आहे, असां वरी बि कोन ख़ुशामद पुॼंदी। इहो तव्हांजूं महिरबानियूं, इहो असांजो पैगाम पंहिंजे चैनल थ्रू पुॼायो ऐं अव्हांजूं वॾियूं बि वॾियूं महिरबानियूं। वॾा कुर्ब जो आयो असांजी हिन सूरत हाल खे रिकॉर्ड कयो, तव्हांजी वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम। साईं तव्हां हिन वार्ड नंबर 10 सुमरा मोहल्ला में इन साफ़ ऐं सफ़ाई सुथराईअ जे हिसाब सां तव्हां छा चवणु चाहींदो? ते सफ़ाई आहे कोन। 8 साल जेका असां इहे ज़लाल पियूं गुज़ारियूं था पियो, जेका पाणी डेली बीहे थो, डेली अचनि था, मन लकिड़ो नी हलिया था वञनि, सफ़ाई आहे कोन। 450-500 घर पाणी आहे, को बि असां सां ताउन करण लाइक़ु न आहे, नथो करे, ताउन नथो करे। जेके दाऊं रिपोर्टूं कयूं था, अचनि था ॾिसी हलिया था वञनि। न म्यूनसिपल वारा था अचनि, न जमादार था अचनि, न ॿुहारी वारो को बि कोन थो अचे। न काउंसिलर हिमत ऐं अॼु ताईं असांजे ॾियारी न हणाए सघियो। 4 सालनि में जेको उहिदो मिलियो त हलप कयो, त कुझु बि कमु ई न कराए अथई। हे जेके कम कया आहिनि असां पाड़े वारा पंहिंजी जेब ख़र्च पाण कया आहिनि, को बि कमु को ताउन नथो थिए। निमाज़ी माण्हू अचनि था, मस्जिद ताईं पाणी बीहजी वेंदो आहे, को बि गोॾनि को घिटियूं पासा ॻोल्हींदो वठंदो आहे, चवंदो आहे माण्हू पासा वठी असां मस्जिद ताईं पुॼूं। ॿार अचु वञु, माना ॿारनि जी तालीम मुतासिर थी थिए, न को ॿारु वञी थो सघे, न मस्जिद ते न स्कूल वञी सघे थो। ऐं सम्झो पाणी डेली इहो आज़ार आहे, तक़रीबन 3 हफ़्ता जेकी वरी हले थो पियो। 2 ॾींहं अचनि था लकिड़ो हणी, हिकिड़ो ॾींहुं हले थो, वरी बसि बंदि थी थो, वरी साॻियो खुली थो वञे। हाणे में बि बीठा आहिनि, लकिड़ो हणींदा, वरी साॻियो ई आज़ार हलंदो पियो। और परियों घिटी ॾिसो का बि ॾिसो, मिसाल वेंदव तव्हां डॿा ॾे त हिन रुस्तम जो पुटु जेका उन कुझु कमु कराए। हिन काउंसलर मां का उमेदु असांखे कान्हे का।
का उम्मीद कोन्हे कंहिं ॾियारी खसी हिकिड़ी ॾियारी आहे उहा बि नाड़ा सघिया ॾियारी आहे चयो त चए मूंखे त को अख़्तियार ई कोन्हे मूंखे कुझु मिले कुझु कोन्हे नथा मिलनि त तव्हां इस्तीफ़ा छो था ॾियो पोइ छो नथा हलियो असां ॿियो को त खणूं न कम वारो त माण्हू खपे न बाक़ी सुभाणे इहे तव्हां मथियां पैसा ॾियनि था हेठां कमु थियनि कोन था मथियां इहा बदनामी त मथियनि जी आहे न बदनामी त मथियनि जी आहे हेठनि जी थोरी आहे हेठनि खां कमु कनि कोन था सुतो पियो आहे बाक़ी पंहिंजा अचे थो त चारि ॻाल्हियूं करे थो चए थो वरी मूंखे वोट छो ॾिनव छा पहिरियों त अबो अबो बि करे पियो अबो काॾे आहे उहे हाणे केरु तव्हांखे चए थो वोट असांखे छो ॾिनव? काउंसलर थो चए साईं चए थो मां त कोन चयो को वोट ॾियो बाक़ी पोइ पहिरियों जॾहिं महिल तूं आहे वर्किंग करण जे लाइ छाजे लाइ आहे हिते शिकिल जॾहिं असांखे पसंदि न पोइ पहिरियों छो अबो अबो पियो करे जॾहिं तोखे शिकिल पसंदि न आहे पाड़े जी तूं हेॾे को का शइ तोखे इख़्तियार न त इस्तीफ़ा जे वेही रहो न घर छो थो पोइ ज़लाल बि खणे पाण बि असांखे हिननि खां असांखां वधीक माड़े चंड ईंदो ॾिसंदो त उते सफ़ाई सुथरा लॻी माना मुस्लमाननि खां वधीक माड़े चंड जी इज़त भंगियुनि जा पाड़ा वेंदो भंगियुनि ॾे साफ़ु सुथराई लॻी पई आहे माना जेके मुस्लमान हिते रहनि था उहे मुस्लमान भंगियुनि खां बि विया हलिया ऐं हिते को इख़्तियार कुझु बि कोन थो कमु कार थिए न बुहारी आहे न सुथराई न गंदगी आहे ढेर ॾिसो था कुझु बि तव्हां पाण खे ॾिसो तव्हां गंदगी ॾिसो नाली ॾिसो हर शइ तव्हांजे अखियुनि जे अॻियूं आहे अगरि कूड़ आहे त ठीकु आहे न मज़र तो असां सां कोऑपरेट करे न टीएम थो करे न को बि कोऑपरेट करण जे तयारु न आहे असां वरी बि चवंदासीं DCO खे अदी नफ़ीसा शाह खे इल्तिजा था कयूं बराए महिरबानी करे यासीर अंसारी जहिड़ो असांखे वरी ॿीहर कोई न ॾींदो त असां को सुलझल को जंहिंमें ताक़त कुवत कमु करण जी हुजे सुभाणे को वोट वठे असां हुनखे उहो पाण न अचे असां ॾियणु वञूं हुन ॾे वोट वठणु वर्किंग जी हुनखे ज़रूरत न पए घर में वेठे हुनखे वोट मिले माना अहिड़ो को सुलझल गैरतमंद असांखे खपे को ॿियो अहिड़ो न खपे को बसि जेको अचे थो टी हलंदा ॻाल्हियूं करे ईअं थोरी थींदो आहे मुस्लमान था रहनि मुस्लमान कर निमाज़ पढ़णु काॾे वञूं ख़ुदा जो अज़ाब नथी थो वेठे खाइनि था इहे था कनि इहो हराम था कनि हिलाल थोरी था कनि इबादत कनि इहा ख़ुदा जी इबादत सम्झी कनि मीडिया बि इबादत ईअं ई सम्झे जो सचो हलाए हक़ हलाए त इबादत आहे अगरि न हलाए त हर कंहिंखे मरणो आहे हिकु ॾींहुं हलणो आहे ख़ुदा वटि त इंसाफ़ु आहे न ख़ुदा खे बि इंसाफ़ु ॾियणो आहे पोइ उन वटि बि हाथ नाज़ थियणो आहे पोइ त छा मुंहुं ॾींदो जॾहिं हिन जी आवाम जी ख़िदमत नथो करे त इहा इबादत न आहे न हिननि जो निमाज़ पढ़णु हिननि जो फुज़ूल आहे न हर शइ फुज़ूल आहे पोइ ॾेखावरी था कनि न ॾेखावरी छो था कनि पोइ इन खां बहितर त इस्तीफ़ा ॾे कैमरामैन इरफान अली शेख सां गॾु आऊं आहियां ज़ीशान अहमद सिटी न्यूज़।